रंग बदल बदल के क्यों चहक रहे हैं दिन दोपहरिया। मैं जानू ना जानू ना जानू ना जानू ना क्यों फुदक फुदक के धड़कनों की चल रही गिलहरियाँ। मैं जानू ना जानू ना जानू ना जानू ना रंग बदल बदल के क्यों चहक रहे हैं दिन दोपहरिया। मैं जानू ना जानू ना जानू ना जानू ना क्यों फुदक फुदक के धड़कनों की चल रही गिलहरियाँ। मैं जानू ना क्यों जरा सा मौसम सरफिरा है या मेरा मूड मस्खरा है जो जायका मनमानियों का है वो कैसा रस भरा है। मैं जानू ना क्यों हजारों गुलमोहर से भर गई है ख्वाहिशों की टहनियाँ। मैं जानू ना क्यों फुदक फुदक के धड़कनों की चल रही गिलहरियाँ। मैं जानू ना एक नई सी दोस्ती आज रेडी होते एतटाई देरी হয়ে গেছিল স্নান করতে করতে, তারপর রেডি হওয়ার ঠিকমতো টাইমই পাইনি। তারপর তো আবার ড্রেস কোনটা পরবো সেটা নিয়েও কনফিউশন ছিল, কিন্তু শেষ পর্যন্ত এই সাদা কুর্তিটাকেই বেছে নিয়েছিলাম। আর হুট করে মুখের মধ্যে দেখি লাল লাল র্যাশ হয়ে গেছে। ভিডিওটাতে দেখা যাচ্ছে না, কিন্তু সামনাসামনি খুবই অবস্থা খারাপ হয়ে গেছিলো, তাই জন্য আর ব্লাশও লাগাইনি। ওটাই মনে হচ্ছিল যে ব্লাশ লাগিয়েছি, কিন্তু ছিল না যদিও। আর তার জন্য মা খাইয়ে দিচ্ছিল আর আমি ভিডিও করতে করতেই খাচ্ছিলাম কোনো রকমে। আর এভাবেই রেডি হয়ে চলে গেছি একটা অকেশনে। বাই।